आज चिकेन तरकारी हम नुआ स्टाइल से पुनी बिना तेल रे चिकेन तरकारी निश्चित हबो। चिकेन तरकारी केमिति प्रस्तुत होते जानिया पई वीडियो लास्ट जाय देखंतु। मन मोर छटपट तू नथिले मु भारी संतोषिष्ट तू आसिले सपन मो मीठा मीठा तू हसिले मते लागे फिका फिका तू रुसिले हो मन मोर छटपट तू नथिले मु भारी संतोषिष्ट तू आसिले सपन मो मीठा मीठा तू हसिले मते लागे फिका फिका तू रुसिले जहा सखी रे जहा भी गपुची तोरी कथा कहि मु दउची अरे जहा सखी रे जहा भी गपुची